तो कुछ को ये ले बनी जाइब आज अतना सामान खरीद के लाइब न कि संतोष के देख के लार चुए लगी कि हाँ बनैले बाड़ी काहे से तब जब जानते बानी कि आज न तो काल दे देव हमरा के मिलिए जाई तो का सोचे के बा या कता भेज देनी घरे लेकिन कुछ भी कह काल न फुलमतिया आगु रहे न तो आधा घंटा न समय बीत गइल बुझेबे ना कोई बड़ा मजा आई चलो बैठल बानी इहू बेर आ जैत न तो टाइम पास हो गई लेकिन कुछ भी कहा कि राजा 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 करे जमे समझ का हो फुलमती हाय गुड मॉर्निंग अगर हिंदी बोलतलू ना दून सिखनी हां मोबाइल पर अच्छा ई बात बा हां हो तब औरी कुल सर समाचार सुनाव ऐसे होई तो कैसे होई हो कैसे करे के विचार बा हमार मन करता हाँ दादारी तोरा के जोरी हे दुकानिया में मन करता हाँ तो जब ले दुकान में आई ना तैसे कैसे मन के कामना पूरा हुई हो अच्छा ई बात बा बोला का खिया दी हो हाय बिस्कुट खइबू ना कि हो हाय खइबू हाय करियावा खइबू मन करता पुआ बना के खाए के तो पुआ घरे न बनी कि ए जगह थोड़े बनी तो सब तो यही न बा तो निकालो निकालो अरे तेल निकालो चीनी निकालो अच्छा। सूजी निकालो मैदा निकालो गड़ी किशमिश निकालो तब ना लेके जाइबो घबरा मत मैं चीज निकाल के दे देम तू टेंशन मत ला हमरो के देबू न ए सुना का हो हम तो पुआ खाइब आ हम तहरा के का देब हो पैसा हाँ कैसन हमार मजनू बड़ा हो कि अपना लैला छैला के इशारा नहीं कर समझत का करबू भैया यही बेला खूब खिसियात रहन कहतन कि दुकानदारी बढ़िया से करिए दे तोरी की जे त भैया जनिहन तब न अच्छा ठीक बा बोला का दित हके पहले नाश्ता कराब हो ल है तनी आइल बनी त चलत रहो अच्छा नाश्ता कराई हाँ कुछ देरी बोलम बतियाइब ला। समय बिताइब तब न लेके जाइब सुन ना हम सोचतनी न कि बार नाश्ता में न दोनों जना हम तू खाई जा तो बढ़िया तो बा हाँ ल आ तनी गोलका गोलका डाल दी हो डाल देम हो तू जवन कहबू तवन डाल देम औरी हैया गोलका गोलका मिलावो हिलाव अरे मिलावो मैं डाल के तू अजबे कर बड़ू मर दे कहलू कि हिलाव कि चीनी में पानी जैसे गोले राजा जी कमरिया कमरिया गोले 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 डोले राजा जी हाँ हम खाए तू खई हाँ हम हूँ खाए तू हूँ खाई हो कि खाए ले जाओ या चादरा में गदर मना चुप चुप काहे हो पैसा ना ले बकुआइल वाला हाँ हाँ हो पैसा दो 500 के हो गए 500 के बा हाँ दा शाम के तो पैसा ले ली ठीक बात जाता नहीं खुला नहीं खे बाद में दे देम ठीक बा रख दे आई शाम के ए सुनो ना का हो ले लो गप दे डाल दे लो हिमर दे डाली ना तो का करी हो देखल हरु कि निकालो दहे ने हम खाई ला। निकालो तेल हो रिफाइंड निकालो चीनी निकालो देखो ए फुलमती भौजी का हो जल्दी जल्दी तू लेको ना आ निकल हमार बहुत डर लागता मर दे तोहार दुकान ओई तरह बिलात जाई ए बुढ़बा कहीं के भाला कर के तू बता दे हमरा के आज के बाद ना हमके और सबक सिखाइम ना बुझ जहन हो कि केवना धान के हो रहा होला आ दोनों एगो ही में डलमोट खात रहल बस हां हो मियाँ बहुत बीबी तो लेखा। ससुरा 10 बजे हाजिर हो जाता हम पूजा पाठ करी ना अगरबत्ती जे गाड़ी ना तो हाजिर हो जाला वो मियाँ बीबी लेखा खात रहस आ तेलो रिफाइन आ सलोनी तेलो देत रहल हम ई बुढ़बो करे भर तक हमार दुकान आधा हो गेल बारी आयो अभी ओजी हुई हन जाए पका न हां मर्दी चल जाए चलो कोनो दिखाओ बात तनी। नहीं देख लो अरे अरे भागल जाली। ए हेरा हेरा हेरा
जाता ही तू जो जो हम जाते हैं। जो का हो टेंशन भैया? मत- है ना का भैया ई का होता रे बड़ा जल्दी आ गेल जल्दी नहीं आई हर लीला खेला देखे करल ये से हमरा जल्दी आवे के पड़ल ह जा हो लेब जी लेबा ना ना हम खिया दो भर मुंह खियाबो तार भातार उतार हमन इनका पिघलाबो तबे न सामान दिहन तो तू अपन घर में लेके जइबू पूरी छनबू पुआ छनबू आ बल भर खइबू आ मोटाइबू पूरा गांव के देखइबू खेल करो हमरे भाई मिलल तोर के ए गाड़ी मत दो पैसा दे के लेके जाता नहीं आ गाड़ी देबो तो ऐसन जगह डालम ना कि कोई के देखइबो ना करब ए अभी करबो पैसा ना देनी हो उल्टे चोरी ऊपर ले सीना चोरी लाज नहीं खेला गत सार सच सच बता दे ना तो सोच ले घरे रहे ना दे बगल दे घर में ले ऐसा कौनो बात नहीं खे उधारे देले बड़े नहीं करा के हाँ बैठ के दलमट खियावत रहे ना ना और कल ना हो कल ना रे जाके हमरा से कल हिमंसुआ कल जाके तू हे जा बैठल बड़ा मल खेला बेला होता दुकान में नमकीन में लसीदाना फेंट के खियावता तार भाई मैंने रिफाइन के बोतल देता सरसों का तेल देता मोटका तार भाई हो नहीं कुछ चिन्ह हमार बड़ भाई हलन ए, आए तू हमारे से कम मोटाइल बड़ू मोटाइल नहीं हरतलू तारा घर खा जाई ना हाँ खा जाता नहीं कि तारा हणिया में हाथ धो जाई ना ए कुल का कहता हो तू जवन करत रह तन बढ़िया करत रह हम कहत नहीं त खराब बाटे ससुर तोरे चलते हमार दुकान के दासा का हो जाता नहीं हो। कौन सामान रह गेल बे जे भी कहां रे दे ए ई क्या हम जानते नहीं कि तार खेला लीला तू का जान तू कि छिपल बाटे भाई बा अरे पूछ दे मुंहवा सरवा आज के बाद तू दुकान में नजर आइला तो बुझल हम दुकान ना चलाई तारे लेखा मेहरारू का ना जरूरत नहीं खे जा आज के बाद हमारे दुकान पर झाके मत हो सुनो ढेर जानी वही हम उधारे ले हो तारा दुआरे पर हम तू कहूं ना आइबो ए जा ना तोरा लेखा के बोलाव तारे आवत है उधारे मुंह उठवले लेके चल जतिया ना हो सरवा मन करता के मुआ दी तोरा के मुझ में हाँ? ठीक बा ढेर सुघर बे मोटा की ओकर पीछे पड़ल बड़ा लच्छीदाना फेट के दलमट खियब एक दिन भौजी के कद खेले पड़े रे अब ओकरा के खियावत रे अरे ऐसा कौनो बात नहीं खे झूठिया के झगड़ा लगल लुठिया के झगड़ा लगल हम देखली ना रे तब ने चिरैनी के ना भेने हम दुकान ना चलाई हाँ हाँ ओकरा के पटोई बजाओ ओकरा पीछे पीछे जा जा ओकर भातार ले हम कहा फोन लगा के टेंशन मत लो हम छोड़े वाला नहीं खी बबुआ काट दिया सर हमरा के कोई हो जा वही लायक बटले कब जब ले कटैबा ना तबले तू मनबा ना बबुआ ओ तू तो सोचते बड़ा कि कटा दी तो हमारे हिसाब हो जाई तो हिसाब कम से जैसन करनी वैसन फल ना मिली रे जैसन करबे वैसन ना पैबे भगबे कहाँ जाते रे आबू आज के बाद दुकान में तू नजर आ गई तो तोर मार के हड्डी गोडी सरका दे सरवा मोल नमकीन में दलमोट फेंट के खियावता मोल हमार दुकान खड़खड़ा गई कर चलते ना अया तू अइह